मास्टर हमने 84 लाख जौनी भ्रमण कैला के बाद मनुष्य के तन मिलेला रोशन बाबू। दुनिया में सभे आवेला अपन कर्म करे खातिर। कुछ लोग आके कर्म को के चल जाला। ए महाराज ई कर्म का हो केहू कवि के कहना है का कि भव सागर का रत्न वही है जिसमें कुछ निर्मलता है। धन पुरुष वही है जिसका नाम जगत में चलता है। कि रामचंद्र जी राघव ने जग में धर्म प्रकाश किए। कर्म वीरता दिखला करके रावण वंश विनाश किए। कि केवट भील कुल कपि को प्रेम प्रथा से दास किए। इसलिए राम नाम पे भारत ने विश्वास किए। ए महाराज आज यह भारत देश में इकलौता देश जवना के भारत माता के नाम से जानल जाला। इहे एगो इकलौता देश बा जवना देश में बबुआ चित्र के ना चरित्र के पूजा होला। ओह मालिक से हम एक लाइन में कहब रोशन बाबू जनतनी का एगो वो दिन रहे रावण के अत्याचार भइल त राम रूप में राउर अवतार भइल। कंस के अवतार भइल त राउर कृष्ण रूप में अवतार भइल। लेकिन महाराज आज हर घड़ी अत्याचार होता लेकिन अत्याचार के संहार कब होई सबका इंतजारे भर रह गइल बा। कहे के बाका कि आई कल जुग में रौरबा अरे काज हरि जी नाता अरे डूब जाई धर्म के जहाज हरि बड़ भाई की ओर से हजारों हजारों के स्नेह मिलल। जौना बेरा रोशन बाबू रवा सब नया नया गावत होखो ओ बेरा हमने के मार्केट में रहने जा आ ढेर ना लेकिन महीना के 10 गो प्रोग्राम गाई जा ऐसा समय आ गई। चलिए हमरा बाबू अर्जुन यादव जी जेकरा दादी के अंतिम क्रिया में ए विशाल प्रोग्राम रखल गई। ओह बबुआ खातिर हार्दिक स्वागत अभिनंदन। माता रानी से निहोरा खुश रहे खातिर और रामकली देवी खातिर ए मतवा खातिर हम
परम पिता परमेश्वर नारायण जी से निहोरा करब कि जहां भी रही देवलोक में स्थान मिले, अपना बारी फुलवारी के ऊपर अपना नसीब कृपा बनौले रखे। हमने के वो दुर्भाग्य बा प्रदुमन बाबू रोशन बाबू दोनों जना से हम कहब कि जे हमने के जोड़ीदार रहे, जे हमने के संगे गावत रहे, ए बरा मार्केट से उधियाइले बालो उनका लोग का प्रोग्राम में नहीं खे, आज एक प्रोग्राम बा वो हमने के चिन्हते नहीं खे। इहे हमने के ई दुर्भाग्य हो, लेकिन हम दोस्त केहू के नाते हम जानता नहीं का है यह कलिकाल में धरती पर कहे के बका धर्म के धरती पर पाप होता रोजे आबरू लुटाई जाता अखिया के सोझे। धर्म के धरती पर पाप होता रोजे सिकंदर भैया पहले एगो दुर्योधन रहले, एगो दुशासन रहले, लेकिन ए बेरा चिन्हे में लोग पागल हो जाता कि कहाँ दुर्योधन आ कहाँ दुशासन नहीं खन। आज घरे घरे दुशासन पैदा हो जाता रे, रोज बेटी बहन के चीर खिंचाता, आबरू लुटाता, लेकिन रोके के पावर केहू के नहीं है। रउआ सबके नर्तकी कलाकार इतना बढ़िया से कोनो बात नहीं है, कोनो बात नहीं है। एहो तरी छोट भाई के संपत्ति पर हमने के ध्यान ना जाला। जवन फीलिंग रवा सब देतानी इतना हमरा नौका बबुआ लोग के भी आनंद आइल, हम का कहें। अभी ई आज पहिलका प्रोग्राम हो, जब ना प्रोग्राम में रउआ सबके प्रोग्राम में रात भर हम बैठल बानी ना, तो जानता नहीं गावे खातिर बहुत लोग गावता, बगल में कोई गो प्रोग्राम भइल हो, लेकिन समय के हिसाब से कहल ठीक नहीं है। कहे के बका धर्म के धरती पर पाप होता रोजे आबरू लुटाई जाता अखिया के सोझे। हमनी होरा करब कहब का आके सब के बचा जाई अरे लाजारी जी। इहे प्रदुमन बाबू हमरा से ना होला, इहे ना होला। हम करवाए भाई करे के पड़ी, हम करवा नो दे रउआ गाय देखी ऑटोमेटिक हो जाए। आपके सब के बचा जाई, आपके सब के बचा जाई लाजहरी जी ना तो कि डूब जाई धर्म के जहाज हरी जी ना तो डूब जाई धर्म के जहाज हरी। लिखने वाले लिख चलिए हमरा बाबू अरुण कुमार यादव जी जेकरा माध्यम से हजारों हजारों के स्नेह मिलल, हार्दिक स्वागत हम करब। माता रानी से निहोरा करब कि बबुआ के
कमाई में बढ़ोतरी होखो, भीतरे भीतरे चढ़ोतरी होखो। ए बाबू दुनिया जहान जाने प्रभु राम लीला, गाना गा के कहता रे सुमन सुरी। मलिकार से भगवान कहते रहे कि प्रभु जब रउआ ये धरती पर आईनी अपन लीला देखा के गइल बानी, ये दुनिया जानता, लेकिन रउआ यह कलयुग में कब आई एकर अंदाजा नहीं है। दुनिया जहान जाने प्रभु जी का लीला, गाना गा के कहता रे सुमन सुरी। जहरी जी न तो डूब जाई धर्म के जहाज हरी।